नमस्कार, प्रणाम। हम मनोज तिवारी और उत्तर प्रदेश पूर्वांचल के कुशीनगर के सब भाई बहन लोग के बहुत हम प्रणाम करतनी। अपनी तरफ से नया साल के शुभकामना। बहुत दिन हो गई बा कुशीनगर गईले, तो हम 7 फरवरी के कुशीनगर जिला के फाजिल नगर में आवतनी और हमके बुलावे खातिर व्यवस्था करत बड़े सब सुभाष तिवारी जी। सुभाष तिवारी जी खातिर हम पहले भी आयल बानी, भाई बाणे सुभाष, और एक बार फिर वो कुछ विशेष कार्यक्रम बना के हमके बुला रहल बाणा। तो 7 फरवरी 2021 के रविवार के दिन हम अपने कुशीनगर के फाजिल नगर में आप लोगन के दर्शन करे आई। आप लोग इस समय निकाल के रखब जा। आशीर्वाद बहुत मिलल बाटे, आगे भी मिलत रहे। फिर जब मिलल जाई तो कुछ और बात होई। बहुत बहुत धन्यवाद। जय हिंद, जय उत्तर प्रदेश।